बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नन क्लास के बाद एलिमिनेशन रिएक्शन वायु एलिमिनेशन रिएक्शन सतवेल एशियाओ टाइप्स ऑफ एलिमिनेशन रिएक्शंस और टोल नमक के राजू द एलिमिनेशन रिएक्शन डिफिनेशन साइड था। एलिमिनेशन मानदा मतलब दे रिमूवल हाग रिएक्शन चिपागे के एटम या ग्रुप ऑफ एटम्स दागे रिमूवल की। No, such reactions are called elimination reaction. The reactions in which atom or group of atoms or groups of atoms remove from adjacent position या कार्बन एटम adjacent कार्बन एटम क्योंकि जमुंगा रिएक्शन ऑर्गेनिक थी मुंगा कार्बन एटम adjacent कार्बन एटम्स एंड इन अ रिजल्ट और द दीप पर रिजल्ट की बस की इन अ रिजल्ट फॉर्मेशन ऑफ unsaturated compound. Formation of unsaturated compounds are called elimination reactions. Repeat ko, elimination reaction sataveleshi. The reactions in which atom or group of atoms remove from adjacent carbon atoms and in a result formation of unsaturated compounds take place. Hag reaction chipage ke atom ya group of atoms haga the two adjacent carbon atom yani aga carbon atom chaga yow basara attach dit adjacent village no chi the two adjacent carbon atoms na atom ya group of atoms remove shi और दागी पर रिजल्ट के अनसेचुरेटेड कंपाउंड फॉर्मेशन हुई नो दी रिएक्शन ता एलिमिनेशन रिएक्शन वेलेशी यानी रिमूवल पदे की रिमूवल मुंगलक पदे वाले मजीद पॉइंट्स क्लियर करो राजू प्रॉपर्टीज ऑफ एलिमिनेशन रिएक्शन माता परून कैरेक्टरिस्टिक्स या प्रॉपर्टीज ऑफ सब्स्टिट्यूशन रिएक्शन हम मिलू वस प्रॉपर्टीज ऑफ एलिमिनेशन रिएक्शन सदी या साथ एलिमिनेशन रिएक्शन रिवर्स रिएक्शन दी द एडिशन रिएक्शन एडिशन की ग्रुप ऑफ एटम एड की और पदी की ग्रुप ऑफ एटम्स रिमूव की नो से लेके लेशु इट इज रिवर्स रिएक्शन ऑफ एडिशन द एडिशन रिएक्शंस रिवर्स रिएक्शन दी पदे की रिमूवल की पागे की एडिशन की द्वेम कैरेक्टरिस्टिक या प्रॉपर्टी डाला दी रिएक्शन द्वेम प्रॉपर्टी की वैसे चल की पदे के बटू सिग्मा बॉन्ड ब्रेक की और वन वीक पाई बॉन्ड बजुड़ेगी तुमसे लिखा टू सिग्मा बॉन्ड पदे के बटू सिग्मा बॉन्ड्स आर ब्रेक या ब्रेक डाउन दो सिग्मा बॉन्ड ब्रेक की एंड वन वीक पाई बॉन्ड फॉर्मेशन आकर दो सिग्मा बॉन्ड ब्रेक शी यो पाई बॉन्ड बजूड़ शी दादा कैरेक्टरिस्टिक दे द्रेम पॉइंट बसाई द्रेम पॉइंट डाले चे सेचुरेटेड कंपाउंड बा कन्वर्ट की अनसेचुरेटेड कंपाउंड था कन्वर्जन ऑफ सेचुरेटेड कंपाउंड इनटू अनसेचुरेटेड सेचुरेटेड कंपाउंड बा
अनसेचुरेटेड कंपाउंड तक कन्वर्ट की दा कैरेक्टरिस्टिक नंबर 3 दे। अच्छा जी, नंबर 4 सलोरम कैरेक्टरिस्टिक दी रिएक्शन सरे सलोरम कैरेक्टरिस्टिक दारे चिदा कम दो एडजेसेंट कार्बन दी पदी की वयौ अल्फा कार्बनी यो ब बीटा कार्बनी अल्फा कार्बन आगे तो होय चे कम कार्बन ता हेलोजन अटीची आगे ता अल्फा कार्बन होय और दे अल्फा कार्बन ता चे कम बल कार्बन अटैच आगे ता बीटा कार्बन होय नो पदी रिएक्शन की बस की हेलोजन्स रिमूव हेलोजन बा रिमूव की रचाना फ्रॉम अल्फा कार्बन द अल्फा कार्बन न बा हेलोजन रिमूव की लगे ची रिमूवल बकी करा एंड हाइड्रोजन रिमूव और हाइड्रोजन बा रिमूव की रचाना फ्रॉम बीटा कार्बन द बीटा कार्बन नबा हाइड्रोजन रिमूव की द कैरेक्टरिस्टिक्स दी रिएक्शन नुद्दा चार कैरेक्टरिस्टिक मुंगवायु these are the properties the characteristics of elimination reaction suppose some की दी शिकलना कला ची the elimination reaction characteristics सरी नमुंगा बार वायु reverse of addition reaction 2 sigma bond breakdown 1 weak pi bond formation will be take place. Next one, conversion of saturated compound into unsaturated, removal of halogen take place from alpha carbon while removal of hydrogen take place from beta carbon. Da khabari bata uste clear the characteristics was razu types taraf tarazu types of elimination reaction. The elimination reaction so types mechanism is so then 2 types the 2. Number 1 E1 reaction, E1 represented by E1. E means unimolecular elimination reaction. अवले टाइप पैदा दे unimolecular elimination reaction. और द्वेम टाइप राजी E2 यानी बाई elimination reaction. E1 संगे चे SN1 SN2 दासी E1 और E2 मुंगा बार वाई वस मुंग राजू E1 reaction तरफ था लगे जो 2 mechanism ताऊ शो. अच्छा वस मुंग राजू E1 तची E1 सरी E1 stand for unimolecular elimination reaction. E1 the E1 reaction नमुंगा वली को unimolecular वर्ता वली वायु जक वर्ता वायु चिपदी की कम रेट डिटरमाइनिंग स्टेप थे डिटरमाइनिंग स्टेप या अवल दासी लिखम लग क्लियर कोम नो E1 रिएक्शन ते लिखम unimolecular elimination reaction short पर वली कमा द्वेम मददी elimination reaction वली को चे elimination reaction बा complete की पर 2 steps के completed. This reaction is completed in 2 steps. दावा पर 2 steps के complete की अवलने step पसाई दावा slow step और द्वेम बसाई दावा fast step द्वेम बवस clear को rate determining step चिरे दावा slow step slowest तो सीजे भाई rate determining step दावा सही slow step ही देन अलावा सलोरम पॉइंट बदावी चिपा E1 रिएक्शन की बा टर्शरी अल्काइल हेलाइड इस्तेमाली यानी 3 डिग्री अल्काइल हेलाइड 3 डिग्री मीन टर्शरी अल्काइल हेलाइड बमुपदे की इस्तेमाल हो फॉलो बाय टर्शरी अल्काइल हेलाइड E1 रिएक्शन. देन अलावा दिस इज कॉल्ड unimolecular elimination reaction. वली
रेट डिटरमाइनिंग स्टेप के बाद यानी कल चमूंग द रिएक्शन रेट मालूम हो दावा द सिंगल मॉलिक्यूल द कंसंट्रेशन न मालूम नो रेट डिटरमाइनिंग स्टेप के बाद सो मॉलिक्यूल इन्वॉल्व हुई यो मॉलिक्यूल बनवावी कम के सबस्ट्रेट मॉलिक्यूल है सबस्ट्रेट दा पके इन्वॉल्व दारा ले मुस्तला E1 रिएक्शन व्हाट्स द E1 रिएक्शन एग्जांपल तजू खज दिन अलावा पदे के बस सॉल्वेंट साले सॉल्वेंट मुंगा अल्कोहलिक पोटाशियम हाइड्रो ऑक्साइड अल्कोहलिक पोटाशियम पोटाशियम हाइड्रोक्साइड रवालू हॉट अल्कोहल तेलग वरवाच मिक्सचर जुड़शी सॉल्यूशन जुड़शी देता अल्कोहलिक सॉल्यूशन ऑफ पोटाशियम हाइड्रोक्साइड वाई अच्छा वस राजू एग्जांपल तरफ था एग्जांपल साइड तरजू एग्जांपल क्यों गुरु टर्शरी अल्काइल हैलाइड वाला टर्शरी अल्काइल हैलाइड सरे दादे कार्बन दादे CH3 दादे CH3 और दादे CH3 दा टर्शरी अल्काइल शो दलता वरता हेलोजन अटैच का परस का ब्रोमीन होता अटैच शो दा स्टेप नंबर 1 दे जगह जाओ पर 2 स्टेप की है ना दा बराशी स्टेप नंबर 1 दा वलने स्टेप थे सबोशी पोलैरिटी स्टा नो मुंबा हार्ड अल्कोहलिक सॉल्यूशन ऑफ पोटाशियम हाइड्रोक्साइड अमागस्ती KOH अच्छा के अल्कोहल के दा से रिवर्सिबल रिएक्शन देखा स्टेप नंबर 1 सबोशी पोलैरिटी स्टा इलेक्ट्रॉन बदे ब्रोमीन तशब्शी तब बराशी पार्शियल नेगेटिव चार्ज और पद बराशी पार्शियल पॉजिटिव चार्ज अच्छा सबोशी पदे के बजूरशी कार्बन दा बराशी CH3 और दा बराशी CH3 और पदे कार्बन मानेबा पॉजिटिव चार्ज राशि और प्लस Br नेगेटिव ब्रोमाइड आयन बा रिमूशी तो देता सवाई देता वही कार्बोकेटाइन खुदा कम कार्बोकेटाइन दे टर्शरी कार्बोकेटाइन नुदा दे 3 डिग्री कार्बोकेटाइन या वो तमुंगा कार्बोनियम आयनम वायु दा 3 डिग्री कार्बोकेटाइन जोड़शो पूरा कता सु गुरई तदी दा ज्योमेट्री हम चेंज हुआ प्लेनर साइड प्लेनर पांतर आला प्लेनर था हाजी पर स्टेप नंबर 2 की बस की पर स्टेप नंबर 2 की बवस हो यो न्यूक्लियोपाइल बराजी न्यूक्लियोपाइल और आगा बस कई आगा व बीटा हाइड्रोजन माने अटैक है गोरे दा अल्फा कार्बन हुई नुमाता तवील ऊपर कैरेक्टरिस्टिक के चे सब की दा अल्फा कार्बन नबा द हेलोजन रिमूवल की नो दा अल्फा कार्बन दैट्स वन दा अल्फा कार्बन और दा बाकी चे कम दी दा बीटा कार्बन नो दा अल्फा कार्बन ना द हेलोजन रिमूवल वशो और वस बद एनी बीटा कार्बन ना द हाइड्रोजन रिमूवल की नो आगे बदलती शी आगे कार्बोकेटाइन ने दारे CH3 दाराले CH3 और दाराले CH3 दादे पॉजिटिव चार्ज वंग वायु चिपरस कदा दी कार्बन ना यो हाइड्रोजन रिमूव की दा बीटा कार्बन दे दा दिस वन इज कॉल्ड बीटा कार्बन लगा दा बीटा कार्बन शो जगह दा अल्फा कार्बन ता टेचो नो दा बीटा कार्बन शो वस मंग वायु चिमुंग बदा दा सिवलिकु दा से CH2 और दल तब सर यो हाइड्रोजन CH3 शो सब कीगी वस पद्दा हाइड्रोजन रिमूव कीगी संग रिमूव कीगी पदे हाइड्रोजन मानी बा अटैक को किसो को पदे बा OH नेगेटिव यानी हाइड्रोक्सिल आयन बा अटैक होगी दा न्यूक्लियोफाइल ले वस सवोशी दा हाइड्रोजन बराजी और दे बा अटैक कई पचावाने पदे हाइड्रोजन वोले पे अटैक कई जके पे अटैक कई चिदे कार्बन हाइड्रोजन पमस की द पोलैरिटी पर अक्षता नो पदे हाइड्रोजन माने बा पॉजिटिव चार्ज राशि और पद माने बा नेगेटिव राशि डिफरेंस होता कना पोलैरिटी क्रिएट की दे शी नो दा चे कम पार्शियल पॉजिटिव हाइड्रोजन दे पद माने बा दा OH नेगेटिव अटैक को की दा को इलेक्ट्रॉन रिच थे न्यूक्लियोफाइल ले और दा को इलेक्ट्रोफाइल ले कना दा को इलेक्ट्रॉन डिफिशिएंट थे नो दल तब सोशी दा कार्बन ददन दा इलेक्ट्रॉन गेन की नो दल तब चूंकि इलेक्ट्रॉन डिफिशिएंसी इष्टा कना
نو دا سیګما الکترون به دې کاربن ته شیفټ شي، دې یو ته به شیفټ شي، نو په دې باندې به دا چارج نیوټرلایز شي. لکه مطلب د یو قسم الکترون واغسته نو دا نیوټرلایز شو او په د نیگیټیو چارج د خپل الکترون دلته شیفټ کړه، نو څه چل وشو؟ داسې وشو. داسې په دې کې راغلی دا کاربن دی، دا دی CH3، دتم CH3، دا دواړه خوا ټیچ دي. دلته کې تا سره وو کاربن او CH2، خو چې کله دا سیګما الکترون دلته شیفټ شو نو دا ډبل بانډ شو که نه شو؟ دا ډبل بانډ شو، دا ډبل بانډ شو. او په دې کې OH نیگیټیو د H پازیټیو سره میلاو شو نو څه جوړ کړه؟ واټر جوړ کړه، H2O جوړه شو. نو ریموول اف بیٹا هایدروجن وشو که ونه شو؟ اوس که تاسو دې کمپاوند ته وګورئ نو دا کمپاوند داسې هم لیکلی شوې، داسې CH3 C ډبل بانډ CH2 and CH3 داسې هم لیکلی شو که نه؟ نو دا به څه شي؟ 1 2 3 4 چار کاربن دي. اوس په دې سیکنډ کاربن باندې CH2 ګروپ دی نو آیسو لفظ استعمالو، آیسو نو دا به راشي آیسو او بیوټایلین، بیوټایلینو دا کامن نیم دی، آیسو بیوټایلین موږ سره جوړ شو او سره د واټر هم جوړ شو. نو ریموول اف بیٹا هایدروجن وشو. دلته دا بروماید آین جوړ شوی دی که نه؟ اوس که تاسو وایئ چېرې دا OH آین د کوم ځای نه رالی نو که تاسو دې ځای ته وګورئ، دلته تاسو دې پوټاشیم هایدروکساید ته وګورئ، په دې کې خو پولیریټي شته، په OH باندې نیگیټیو چارج دی او په پوټاشیم پوزیټیو. پوټاشیم میټل دی که نه؟ نو دا OH نیگیټیو به راځي او دی په چا ټیک کوي؟ په بیټا هایدروجن باندې، او د هغې په ریزلټ کې واټر او دا چې کم کې دی پوټاشیم آین دی به د چا سره کمباین شي؟ د بروماید آین سره. نو دا به راشي K+ او Br او په میکسچر کې پراته دي نو دا به جوړ کړي KBr پوټاشیم بروماید به جوړ کړي. نو اوس وګورئ الیمینیشن وشو، 2 سټیپس دي. دا اولنی سټیپ چې دی دا سلو سټیپ دی، سلو، او دا دویم چې دی نو دا فاسټ سټیپ دی. نو 2 سټیپ ریاکشن دی که نه؟ بل دا دی چې ټرشري الکال هیلایډ پکې شوی دی، د هایلوجن ریموول په اولني سټیپ کې وشو او د بیټا هایدروجن ریموول په سیکنډ سټیپ کې وشو. او بل دا سیچوریټډ کمپاوند کاربن کاربن سنگل باندو دلته څه شو؟ unsaturated. نو کنورژن اف سیچوریټډ کمپاوند انټو unsaturated compound دا پکې هم دلته کې وشو. نو this reaction is called E1. اچھا ریٹ خبره به وکړو، د ریټ جی ریٹ سپیډو is directly proportional to ریٹ په بچا ډیپند کوي؟ یونی مالیکولر دی کنه؟ نو concentration of tertiary alkyl halide نو ریٹ is directly proportional to concentration of CH3 whole 3 او CBr په د باندې ډیپند کوي. tertiary alkyl halide که د tertiary alkyl halide concentration مونږ ډبل کو نو ریٹ اف ریاکشن به هم ډبل کی او دا کم اډر دا ریٹ ایکویشن ته واړو. ریٹ ایکویشن به څه چی؟ RATE rate is equal to K concentration of tertiary alkyl halide دا سی ورشي. نو دا concentration دا پاور 1 دی کنه؟ نو دا به فرست اډر ریاکشن بشي. نو دا زموږ سره E1 ریاکشن. حاجی او شو وس راځو E2 ریاکشن طرف ته. E2 ریاکشن E2 بائی مالیکولر دویم ٹائپ ترازو E2 reaction. E2 means number 1 bimolecular elimination reaction. bimolecular دویم پوائنٹ بدائی چې دا به کمپلیٹ کیږي په 1 سټیپ کې څنګه چې به SN2 completed and single step په یو سټیپ کې به کمپلیټ کیږي جی. بل پوائنٹ بدائی چې دا به کم الکایل هیلایډ فالو کوي؟ پرایمری الکایل هیلایډ، پرایمری الکایل هیلایډ. دا پرایمری الکایل هیلایډ به فالو کوي او ریٹ ډیټرمایننګ سټیپ چې کوم دی پاغه کې به 2 مالیکول انوالو. په RDS کې به څه انوالو؟
रेट डिटरमाइन स्टेप के बाद 2 molecules involved, 2 molecules involved. دا سی به زموږ سره راشي، دا موږ سره راځي. نو دا زموږ سره E2 ریاکشن راځي. زو اگزامپل سایډ ته اگزامپل مونږ غالو د چاخلو د پرایمری الکایل هلایډ اگزامپل مونږ غالو. پرایمری الکایل هلایډ مونږ وګورو. E2 ریاکشن کې خو مونږ لیکل دی چې په دې کې به پرایمری الکایل هلایډ ایسایلی. نو پرایمری الکایل هلایډ خدا دی CH3 CH2 او دلته براشي Br براشي کنه CH3 CH2 Br دا پرایمری الکایل هلایډ دی. ٹھیک شو. او کدا مونږ پرس کې بیا نورم لیک کلیر کاونو داسي ولګي چې تاسو نورم آسان شي. ګوره داراله کاربن داراله کاربن نو داراله هایدروجن هایدروجن او هایدروجن CH3 راله دلته ګوره هایدروجن او هایدروجن CH2 راله او دلته سره څوک ته برومین دی. نو CH3 CH2 Br ایتایل برومائڈ دی کنه. نو دا د پرایمری یا 1 ډیګري الکایل هلایډ دی کنه. دا خدای وراله 1 ډیګري الکایل یا پرایمری الکایل هلایډ یا ایتایل برومائڈ راله. اچھا جی اوس بس کېږي په یو سټپ کې با اٹیک هم کېږي ریموول به بیا کی. اوس دا OH ګروپ راځي OH نیگیټیو او د اٹیک کوي په بیٹا هایدروجن باندې. نو کدا دلته ولیکم نو نور بملک برابر شي OH نیگیټیو. دا بیٹا هایدروجن دی کنه نه ګوره دا الفا کاربن دی او دا بیٹا کاربن دی. نو اٹیکنگ گروپ په د بیٹا کاربن په هایدروجن باندې اٹیک کوي به ریموو کوي. مونږ وی چې په الیمینیشن کې به هالوجن د الفا نه ریموو کیږي او هایدروجن به د بیٹا نه ریموو کیږي. نو اوس بس وشي دلته کې به د دې دواړو ترمنځ بانډ فارمیشن کیږي او دلته به بانډ بریکینګ کیږي. داغه به داسې وشي داراله کاربن کاربن 2 هایدروجن وته اٹیچ دي داراله برومین داراله هایدروجن هایدروجن او هایدروجن. دلته کته وګوري دا OH ګروپ ته دا OH په اوس اٹیک کوي. دلته فارمیشن سٹارټ شي په دې ځګین داسې دا فارمیشن سٹارټ شي دلته کې با بریکینګ سٹارټ شي بریکینګ او دا الکترون کم چې د هایدروجن او د کاربن ترمنځ دا به شفټینګ کوي دی پوزیشن ته کنه. نو الته کې بم د ډبل بانډ فارمیشن کی کنه بکی. واز دا ټول فارمیشن او بریکینګ چې دا په یو سټپ کې سٹارټ شو. نو لہذا دته وای ټرانزیشن سټیټ transition state وته مونږ ویل شو. this is called transition state. اوس به څه وشي اوس به داسې وشي داسې چې هایدروجن به هایدروجن آین دلته که مونږ دا هایدروجن آین کو نام ټیک دی او دا OH به په دې هایدروجن آین باندې اٹیک وکړي. نو د دې په ریزلټ کې به H2O جوړ شي د هایدروجن ریموول وشو او د هالوجن ریموول هم وشو پلس برومائډ آین او سره سبا شو دلته چې کم سیګما الکترون او هغه دلته لاړ نو پای بانډ جوړ شو. نو کاربن کاربن ډبل بانډ 2 هایدروجن دته ټیچ دي او سره دې ته وګورئ نو 2 هایدروجن دته ټیچ شو. نو ایتین جوړ شو که جوړ نشو ایتین جوړ شو داراله ایتین. نو کوم وګورو مونږ وایو چې دا په یو سټپ کې کیږي E2 ریاکشن په یو سټپ کې کیږي. وسو پرایمری الکایل هلایډ OH نیگیټیو په اٹیک کوي او دا غي په ریزلټ کې ټرانزیشن سټیټ جوړ شو. ټرانزیشن سټیټ څه ته وایي چې دلته کې نیو بانډ فارمیشن کیږي دلته کې اولډ بانډ بریکینګ کیږي. نو بانډ بریکینګ بانډ فارمیشن ټیک پلیس سیملټینیسلی یو وخت باندې کیږي. this is called transition state. نو د OH او د H په منځ کې بانډ جوړ شو H2O جوړ شو د برومین او د کاربن ترمنځ د بانډ بریک شو برومائډ آین جوړ شو وسره کاربن کاربن ډبل بانډ څخه جوړ شو چې سیګما الکترون دلته شیفت شو. نو ګوره دلته کې څه وشو په دې ځای کې تاسو ګوره 2 سیګما بانډ بریک شو او 1 پای بانډ جوړ شو او دا پای بانډ به ویک بانډ. اوس د دې ریټ په څه ډیپند کوي ریټ از ډایرکټلی پروپورشنل ټو په سبسټریټ په ډیپند کوي او په اٹیکنګ ګروپ په ډیپند کوي. اٹیکنګ ګروپ OH دی کنه دی ځکه E2 دی کنه بای مالیکولر دی او د اول براشي پرایمری الکایل هلایډ داسې
دا سراله پته به ډیپند کوي نو کومه ریټ ایکویشن ولیکو rate equation is equal to K concentration of OH ion and concentration of alkyl halide بزمون سر راشي اوس کته وګورئ چې په دې کې دوا مالیکول انوالو دي نو د کانسنټریشن چې دی هغه 1 دی او دام 1 دی نو د دوی چې کم پاور دی هغه جمع کا is equal to 2 کړه the summation of power نو لہذا this is called second order reaction نو دا زموږ سره elimination E2 reaction two reaction موږ د elimination وی one is E1 reaction and a second one is E2 reaction E1 unimolecular elimination reaction او E2 mean bimolecular elimination reaction E1 په 2 step کې کیږي او E2 چې کوم دی په single step کې کیږي په دې کې به transition straight چې دی هغه پکې هم involve بسو